संगवारी हो, आज हमन खाने वाला हन गुपचुप। तुमन तो कभू खाए नहीं हो यार। ए, चुप बे। कत्ता के? ये देख सकते हो। अभी चार्जिंग नहीं यार, कुछ देख नहीं सकन हम आप मन ला। अरे, आईना है यार। तो ये देख सकते हो हमारे हाथ में का है। संगवारी हो। तो बस सब संगवारी के साथ में स्वागत है आप मन के मोर एक न्यू व्लॉग में। संगवारी हो, सब झन जय जोहार, जय छत्तीसगढ़। सबसे पहले तो चला करथन आज के व्लॉग ला स्टार्ट। तो संगवारी देख सकते हो, मैं आ चुके हूँ अपन सरहर गांव के गढ़ भीतर। तो अभी मौसम जो है ना, घाम करे हवय यार, ज़्यादा कुछ नहीं बोलूँ, देख सकते हो एदे, घाम मस्त करे हवय। बाकी उतना खास नहीं झुरत हे कि नहीं सकाए जैसे टाइप के, मस्त है। अभी टाइम के घाम ठीक ठाक हवय, मेहनत करिए तो भलुकन पसीना फूटी। तो एदे अपन गाड़ी के संग में आए हूँ और बाबू भी आए हवय, मोर पापा हा। तो थोड़ा सा काम से आए रहे हैं। और बाकी गौतम वगैरह फोन लगाए यार, तो गौतम गे हवय सक्ती घूमे बर। बाकी मैं छर हूँ और राजू होही घर में शायद से। तो देखथन का सिस्टम बनथे। अच्छा जम जही प्लान तो ठीक है, नहीं तो व्लॉग कल कंटिन्यू होही। अभी थोड़ा सा मैं तो अभी जहाँ बारद्वार जहाँ, अरे यार का बताऊँ, चला तो बारद्वार जहाँ ना, तो आप मन ला मिलथों, ठीक है ना, आगे जाके बन रहा व्लॉग में और लाइक कर दो। तो संगवारी हो देख सकता हमन पहुंच चुके हैं तो भैया उनके दुकान में। कैसे का खाली बैठे हवा? कहाँ है क्यूआर कोड है? दी है रे। कितना बचे रिसे? 230 रुपये बचे संगवारी हो, तो चला पेमेंट करथन, तो निकलथन। मोर गाड़ी के जब काम हो रहिस, तो काम वाम करवाए रहे, तो बचे रहिस हवय वही में के हा। बाकी चला पेमेंट वगैरह करथन भैया ला, तो निकलथन हमारे। तो संगवारी हो जल्दी से निकलथन, मतलब साहिल फोन कर रहिस हवय, तो बारद्वार जाबो कहत हवय। चला निकलथन जल्दी से, तो हाँ बारद्वार जाबो। मैं तो अपन गाड़ी में जाने वाला रहें, लेकिन वहाँ आत हवय गाड़ी लेके, तो ओकरे गाड़ी में जाबो यार, कुछ काम है मोला, ठीक है। तो संगवारी देख सकते हैं अभी ये मेरा खड़े हैं अभी। ले, या। ठीक। ये मोबाइल शॉप में आए हैं, थोड़ा सा मोबाइल वगैरह छोड़ रिस का आया है, तो लेहे बर चल लेथन, तहाँ निकलथन मेरे आराम से। थोड़ा आगे होना। तो संगवारी साहिल है, घड़ी के दुकान में एंटर करवात हे। घड़ी लेबे यार, चलो देखथन का कर ले। घड़ी के है हवा पूरा कलेक्शन। अभी ये देखो स्मार्ट वॉच। अच्छा, हाँ। चेक करत हन, मतलब कि टेस्ट करत हन। हाँ, घड़ी सेल बाय वाला मत दो, महंगा वाला। कत्ता के? ये देख सकते हो। दे दो, दे दो। अभी चार्जिंग नहीं यार, कुछ देख नहीं सकन एमा। चेक करबो थोड़ा देर में। ये बहुत ज़्यादा ये दे, आँखी है चकचकात हे एती ओती, काला खरीदा जाए का के कहत हवय साहिल ह। देखथन का खरीदबो। सही बात है। आगे जाके ना एक थंबनेल निकालबो, ठीक है ना, घड़ी वड़ी। और नहीं है? ये दी मन तो दिखत है यार। वैसे लाइट नहीं है तो संगवारी हो अंधियार दिखत होही आप मन ला। अरे आईना है यार। बाल वाल सेट करे के कुछ मतलब ही नहीं बनत हे। वो एक देवी खर जात हे। हाँ। नो, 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 नो। मन टूट गया मेरा। ये तो लुक के। अब कौन वाला तो नहीं पहनना चाहिए। ये लोकल टाइप के हो गए। अरे यार, नहीं। तो बता, ऐसा मैं काला नहीं पहनूं। शॉप करबो। वो तो खाबो, तो खाबो। अच्छा। तो संगवारी हो, साहिल ला गुपचुप खवाए बर लेगत हवय। अभी चेक करे। एक प्लेट मीठा गुपचुप वाला। कितना? तो संगवारी हो, आज हमन खाने वाला हन गुपचुप। तुमन तो कभू खाए नहीं हो यार। ए, चुप बे। मजाक करत संगवारी हो, सब दिन खाए होइया, लेकिन आज हमन ना रेलवे फाटक करा के गुपचुप ला खात हन। देखथन का सिस्टम है, मतलब कैसे बने हवय, इसलिए टेस्ट वगैरह का आया था। टेस्ट करने तो बता। त टेस्ट करबो, रुका संगवारी, दोनों कोई करबो। त संगवारी हो, टेस्ट करबो एला। कैसे लगा? करबे? आप मन आप। गुड। ठीक है संगवारी, अब पूरा खाए के बाद मिलबो। तो संगवारी हो, अभी हम फाटक में फंसे हन, देख सकता रेलगाड़ी कैसे जात है, मतलब ट्रेन है, मालगाड़ी। अब यह है साहिल, मतलब मालगाड़ी कथे, लेकिन माल कहाँ है ओमा? बड़ा हरामी हो बेटा। मालगाड़ी कथे, लेकिन ओमा माल कहाँ है? सही बात है यार, तो मतलब माल वाल नहीं। मेरे साथ अन्याय हुआ है। ये पार ला ब्लैक दिखत हस। ओ पार जाके बनावा, ओ मेर ना, ओ मेर के जो ग्राउंड है तेकर, ठीक है ना? अटक जा रहे हैं। तो संगवारी हो, देख सकते हो, हमन एदे आ चुके हैं। अब संझा होत है ना, तो थोड़ा देर में हमन व्लॉग ला एंड करबो। बाकी मस्त दिखत हवे शाम भी। तो ये देख सकते हो, मोर हाथ में का है। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। तो संगवारी हो, मोर नो है। ठीक है ना, ये देखा रहे है साहिल के। ले यार, जेकरा मन आथे ओकरे करा जाए। और मैं, मोर हॉटस्पॉट धने वाईफाई ऑन है, तो मोर वीडियो अटकत थोड़ा सा। बाकी कोई टेंशन नहीं है संगवारी हो। आप मन ऐसे ही ना मया दुलार बनाए रखा और सपोर्ट वगैरह करा, ताकि 1K ना, 1K हमला बहुत जल्दी हिट करना है। और जो 1K लिखाथन तेला ना कच्च ले काटना है। अच्छा, ठीक है। समझ रहे हो? नहीं समझ रहे हो? बाद में समझा देबो। चाबी गिराथस। ਇੱਕ ਸੀਗਾ ਟਾਈਮ, ਲੋਕ ਤਾਨੇ ਸੀਗੇ ਕੱਸਦੇ ਆ, ਮਿਡਲ ਕਲਾਸ ਬੰਦਾ ਮੈਨੂੰ ਸੀਗੇ ਦੱਸਦੇ ਆ, ਪੈਸੇ ਨਾਲ ਜੱਜ।